मैं बात करनी चाहूँ खुशबू राजपुरोहित री। आगला डिमांड करता हता कि मने गाड़ी दो फोर व्हीलर दाईजे में। अरे भाई, आगलो घर टूटोड़ो, कठूं थने दाईजे में फोर व्हीलर गाड़ी दई? एक माता पिता अपनी बेटी तने सौंप दीदी, उणूं मोटो दाईजो थारे वास्ते की हो सके? थने दाईजा में गाड़ी नी दी, तो खुशबू राजपुरोहित ने तू जहर देन मार दी। थने कोई मिलियो? थोड़ो घणो होच्यो नी, थोड़ो घणो दिमाग में विचार नी आयो कि जेड़ी खुशबू राजपुरोहित किणी बहन बेटी वेला, जेड़ी थारी भी तो बहन बेटी वेला, वणने हाथे एड़ो दुष्कर्म करियो तो थने हकरो लागेला? मैं समाज बंधु से निवेदन करनी चाहूँ कि उण दुष्कर्म दरिंदा ने कड़ी कड़ी सजा दिरावो, क्योंकि एड़ो करवा पहला वो हात वेळा होचे। समाज आज बारे बैठो धरना रे कि उण दरिंदा ने सजा मिलनी चाहिए। आप उणनो एड़ो मुकदमो दर्ज करो कि दूजो कोई करवा पहला हात वेळा होचे कि मने एड़ो करणो चाहिए कि नी करणो चाहिए। उण बेटी ने जहर देन मारी, थोड़ी घणी शर्म नी आई? थोड़ो घणो नी होच्यो, किणी बेटी हती, किणी बहन हती? थोड़ो घणो दिमाग में विचार लावो, पढ़ियोड़ा और लिखियोड़ा धूड़ नी खाधी। मैं समाज बंधुओं से निवेदन करनी चाहूँ कि दहेज प्रथा जल्द से जल्द बंद करावो।